रखा है नहीं, बहुत लंबा है। बाप रे, देख कितना जगह रखा है। Hello, praise the Lord. धन्यवाद अपने मन के, धन्यवाद थी। एक नतून प्लेस के अपना देखे चाहती और एटला एक मरियानी, हमने मरियानी में आई और এটা मरियानी टाउनটা, এটা সব ট্রেন রাখা লাহে দিয়ে আর এটা একটা জংশন লাগে, मरियानी जंक्शन। और यहाँ विभिन्न ट्रेन गिलावेला और यहाँ रखेला और এদিকে ट्रेनটা बहुत लंबा है, 40-45টা মান डब्बा है। और प्रथम बार खातिर ऐसा हानि के दुजन भाई आए हैं यात्रा में। Praise the Lord. तो ये सब अपने में कोनो बोले खो जाते हैं आज, माने प्रथम बार इस बार यात्रा करने में मरियानी से लेकर मोरान है। बहुत ही उत्साह लगा थे कि लेकिन हमने मन पहला बार आई, बहुत ही आनंद महसूस करा थी ना, की बोल रहे? यस। आनंद लगा थे, भल लगा थे। खुशी लगा थे, आज प्रथम बार ट्रेन में यात्रा करे जाती, कोनो दिन ना उठ पाई। लेकिन एक दुख बात नहीं, खाली काउंटर ट्रेन नहीं खे बोल दिले, लेकिन आसरा है और विश्वास है तो जैसे जन हमने के निश्चय 3 बजा है। 3 बजे के ट्रेन है, 15 सेकंड रोई गई यारो। ठीक है, निश्चय तुनी के यात्रा तुनी के प्रभु तुनी के सफल करी, विश्वास में रहो, प्रार्थना में रहो। बहुत बहुत धन्यवाद कि भाई अपन देख लें, आज प्रथम बार खातिर यात्रा रहे सके और अपने मन के निश्चय प्रभु और ट्रेन तक तुम्हें यात्रा के प्रभु निश्चय सफल कर दे, विश्वास है। देखाते हैं बड़ा स्टेशन लगेगा, मरियानी स्टेशन और जंक्शन लगे। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद अपने मन इस सुंदर प्लेस के अपने मन के देखा ली। यहाँ पे सब बहुत खुशी है हानि के भाई सब, बहुत आनंदित है सब। तो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। যাতে আপনার মান এই চ্যানেলটাকে যদি আপনার মান वीडियो देखाते हैं, चैनल के लाइक और शेयर और चैनल के सब्सक्राइब कर दें। जरा दिन में और भी कोई नया वीडियो के लिए अपने मन निश्चय अपने मन इस चैनल में पावे मिल के हमने अपने मन के आसरा और अपने मन के भरोसा भी जाते अपने मन निश्चय दिन में और भी सुंदर सुंदर वीडियो के लिए पावे। बहुत बहुत धन्यवाद। प्रभु सबको आशीष करें। Praise the Lord.